तःक्व जूसां नं नेपालय् चिकुलाया वाःलिसें च्वापु गाइगु जूगु दु। कन्हय् बिहिबाःनिसें वा वइगु व च्वापु गाइगु सम्भावना दुगु मौसम विज्ञतय्सं धाःगु दु। नेपालय् वा वय्केगु पश्चिमी वायुया प्रणाली वयेत्यंगुलिं कन्हय्निसें स्वन्हु तक देय् तापुया वा वइगु सम्भावना दुगु मौसमविद् शान्ति कँडेलं धयादीगु खः। वय्कःया कथं आःतकया अवस्था कन्हय् पश्चिमी क्षेत्रपाखें थ्व प्रणाली प्रवेश याइगु खने दु। थ्व प्रणाली प्रवेश यात कि पश्चिमी क्षेत्रलिसें देय्या मेगु थासय् नं वा वइगु मौसमविद् कँडेलं धयादिल। मौसम पूर्वानुमान महाशाखां थ्व बारे प्रेस विज्ञप्ति हे पिकयाः सार्वजनिक यायेत तयारी याःगु दुसा ताःइलंनिसें हे वा व च्वापु मगाःगुलिं वायु प्रदूषणलिसें सुक्खा अप्वःगु दु। थुकिं यानाः बाली नोक्सान जूगु दुसा छुं दिं न्ह्यः पश्चिम व सुदूरपश्चिमया छुं छुं थासय् वा वःसां नं देय्या मेगु क्षेत्रय् वा मवःगु खँ धाःगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया किपा दुगु हुलाक टिकटया प्रथम दिवसीय आवरणय् ताःचा तयादीगु दु। फिलाटेलिक तथा हुलाक टिकट व्यवस्थापन ज्याकूपाखें म्हिगः मंगलबार राष्ट्रपति भवन शीतल निवासय् जूगु ज्याझ्वलय् राष्ट्रपति जोशीया किपा दुगु हुलाक टिकटय् ताःचा तयादीगु खः। जोशीया किपा दुगु 10गू तकाया हुलाक टिकट 10गू लखं थान छापे याःगु हुलाक टिकट व्यवस्थापन ज्याकुथिं धाःगु दु। वंगु आइतबार च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं शताब्दी पुरुष जोशीया किपा दुगु छापे जुया वःगु हुलाक टिकट प्रकाशन यायेत स्वीकृति बीगु निर्णय याःगु खः। वंगु चैत 9 गतेया मन्त्रिपरिषद बैठकं सन् 2020 या फिलाटेलिक ज्याझ्वः स्वीकृत यासें हुलाक टिकट प्रकाशन यायेगु निर्णय याःगु खःसा ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जनं जोशीं च्वयादीगु न्यागू सफू व जोशीं सिर्जना यानादीगु म्ये मुना क्रान्तिका लहर नांया सिडी राष्ट्रपतियात बियादीगु खः। जोशीया जन्म 1977 वैशाख 30 गते यलया बखुंबहालय् जूगु खःसा कला, संस्कृति व साहित्य तःमिम्ह जोशीयात 2074 वैशाख 21 गते वाङ्मय शताब्दी पुरुषया उपमा ब्यूगु खः। वय्कलं स्वकः तक मदन पुरस्कार, सबल गोर्खा दक्षिण बाहु, आदिकवि भानुभक्त पुरस्कार, उज्ज्वल कीर्तिमान राष्ट्र दीप लगायतया पदक व सिरपाः कयादीगु दुसा जोशीयात काठमाडौं विश्वविद्यालय मानार्थ विद्यावारिधिया उपाधि प्रदान याःगु दु। वय्कःया सम्मानय् नेपाल राष्ट्र बैंक मुद्रा व्यवस्थापन विभाग तस्कर महाशाखापाखें वय्कःया किपा दुगु वया पाँय् मोहर पिकाःगु दुसा 2500 तकाया 25,000 थान व 10,000 तकाया 25,000 थान व 100 तकाया 10,000 थान दरया पाँय् मोहर पिकाःगु खः। मंगलबार जूगु ज्याझ्वलय् सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्री पार्वत गुरुङ हुलाक टिकट प्रकाशनया इतिहासय् थःगु जीवनकालय् हे हुलाक टिकट प्रकाशन जूम्ह सामाजिक व्यक्तित्वया रूपय् न्हापांम्ह व्यक्ति जोशी जुयादीगु धयादिल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया दाहाल नेपाल समूहया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड विरुद्ध सर्वोच्च अदालतय् लाःगु अवहेलना मुद्दाया पेशी सरे जूगु दु। म्हिगः मंगलबार न्यायाधीश मनोज शर्माया इजलासय् पेशी तोके यानातःगु खः। तर स्वये मलाः धुंकाः पेशी सरे जूगु खः। प्रचण्ड विरुद्ध सोमबार अधिवक्ता समीर हायुं नं अदालतया अवहेलनाया निवेदन दर्ता यानादीगु खः। वंगु शुक्रबार विराटनगरया सभालय् प्रचण्डं ब्यूगु अभिव्यक्ति अदालतया अवहेलना जूगु धासें अधिवक्ता हायुं नं मुद्दा दर्ता यानादीगु खः। प्रचण्डं सम्बोधनया झ्वलय् शान्ति व न्यायया लागि सुनां त्याग व बलिदान यात, वयात निमित यायेगु व अपमान यायेगु ज्या जूगु धासें अदालतं फैसला मयाःसा नागरिकया अदालतपाखें जूसां नं फैसला यायेगु धकाः धयादीगु खः। थ्व स्वयाः न्ह्यः प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, पूर्व सभामुख दमननाथ ढुङ्गाना, पूर्व प्यम्ह न्यायाधीश मिनबहादुर रायमाझी, कल्याण श्रेष्ठ, अनुपराज शर्मा व सुशीला कार्की विरुद्ध नं अवहेलना सम्बन्धी मुद्दा दर्ता जूगु खः। थ्व मुद्दाय् अदालतं लिखित जवाफ पेश यायेत आदेश बी धुंकूगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं बुधबार सुथय् 11 ताः इलय् संवैधानिक परिषदया बैठक सःतूगु खः। हाकनं बैठक लिछ्यानाः बुधबार हे सनिलया 6 ताः इलय् च्वनेगु धाःगु खः। तर प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरां असहमतिया हुनिं परिषदया बैठक तयेगु कुतः असफल जूगु दु। प्रधानमन्त्री ओलीपाखें संसद विघटन याःगु हे दिं वंगु पुस 5 गते संवैधानिक परिषदं थीथी 11गू संवैधानिक आयोगया 38 म्ह पदाधिकारी नियुक्तिया सिफारिस याःगु खः। उगु सिफारिस संसदीय सुनवाईया निंतिं संसद सचिवालयसं व हे दिं दर्ता जूगु खः। तर उगु पौ सभामुख अग्नि सापकोटां सोमबार परिषदय् लिछ्वया धुंकाः प्रधानमन्त्री ओलीं संवैधानिक परिषदया बैठक तयेगु कुतः याःगु खः। गुगु कुतः सफल जुइ मफुत। सभामुखं पौ लिछ्वये धुंकाः प्रधानमन्त्री ओलीं उकियात बेवास्ता यासें सुनुवाइया म्याद 45 दिं वने धुंकूगुलिं 38 म्हय्‌सित नियुक्त या धकाः राष्ट्रपति न्ह्यःने सिफारिस छ्वयेत संवैधानिक परिषदया बैठक सःतूगु स्रोतं धाःगु दु। तर न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरां सर्वोच्च अदालतय् संसद विघटन सम्बन्धी मुद्दा न्ह्यानाच्वंगु इलय् व हे मुद्दाया पक्षय् दुम्ह प्रधानमन्त्री सःतूगु बैठकय् उपस्थित जुइ मज्यूगु लिसः ब्यूगु हुनिं परिषदया बैठक स्थगित जूगु स्रोतं धाःगु दु। सोमबाः चान्हय् बख्तरबन्द गाडी नाप लँय् प्रदर्शन याःगु नेपाली सेनां हाकनं थौं बुधबार सुथय् नं बख्तरबन्द गाडी नाप लँय् प्रदर्शन याइगु जूगु दु। सेनां थौं सुथंनिसें च्यागुली प्रितना अन्तर्गतया मेकनाइज्ड युनिटपाखें देय्‌या थीथी थासय् बख्तरबन्द गाडी तयेगु अभ्यास यायेगु धाःगु दु। बख्तरबन्द गाडी नाप सेनाया प्रदर्शनयात महत्त्वपूर्ण व आशंकाया रूपय् काःसां नं नेपाली सेनां थ्व थःपिनिगु नियमित अभ्यास खः धकाः धाःगु दु। सोमबाः चान्हय् सेनां स्वनिगःया चक्रपथ नाप देय्‌या थीथी थासय् लँय् बख्तरबन्द गाडी पिकाःगु खः। थुकिया लागि वंगु आइतबार सेनां ट्विट मार्फत थःपिनिगु नियमित अभ्यास योजनाकथं सोमबाः चान्हय् बख्तरबन्द गाडी तयेसं स्वनिगःया चक्रपथ चाःहिलेगु धाःगु खः। ट्राफिक नियम उल्लंघनया जरिवाना बुधबाः थौंनिसें अनलाइन मार्फत भुक्तानी याये फइगु जूगु दु। महानगरीय ट्राफिक महाशाखा बैंकं लाइन च्वने मालीगु झन्झटया अन्त्य यासें अनलाइन प्रविधिपाखें जरिवाना पुलेगु प्रणाली विकास याःगु दु। थुकिया बुधबार महाशाखा प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक एसएसपी जनक भट्टराईनं उद्घाटन याइगु धकाः ट्राफिक प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। खानेपानी मन्त्री मणि थापां नखु जेल थ्यंकाः नेकपा विप्लव पुचःया नेता हेमन्त प्रकाश ओली सुदर्शनयात नापलाःगु दु। सरकार व विप्लव पुचः दथुइ वार्ता कुतः जुयाच्वंगु इलय् मन्त्री थापां मंगलबार सुथय् नखु जेल थ्यंकूगु खः। 2075 चैत 9 गते काभ्रेपाखें गिरफ्तारी लाःम्ह हेमन्त प्रकाश ओली सुदर्शन नखु जेलय् दु। प्यन्हु तक सक्वय् प्याखं ल्हुइकाः ख्वपं नवदुर्गा भवानीयात चांगुइ बिज्याकूगु दु। शुक्रबार नवदुर्गा प्याखंयात ख्वपं सक्वय् बिज्याकूगु खःसा मंगलबार सुथं न्हापां चांगुइ बिज्याकूगु सक्वया पत्रकार पवनलाल श्रेष्ठं धयादिल। सक्वय् लच्छियंकं जुयाच्वंगु माधव नारायण स्वस्थानी धलं न्याना वयाच्वंगु इलय् नवदुर्गा प्याखं ल्हुइकेमाःगु न्हापांनिसें हे चलन कथं थुगुसी नं नवदुर्गा द्यःयात सक्वय् बिज्याकूगु खःसा थथे सक्व ख्वपय् लिहां बिज्याकीगु झ्वलय् चांगुइ बिज्याकाः अन निन्हु तइगु परम्परा दु। चांगुइ नं न्याः लाकेगु जात्रा जुइ। प्यन्हु तक सक्व ज्वःछि प्याखंया द्यःतय्त सक्वया थीथी थासय् चाःहिकूगु खःसा सालखा त्वाः व धलेजु लिक्क यानाः निक्वः न्याः लाकेगु धार्मिक विधि जूगु खः। मंगलबार बहनी मनाङय् भ्वखाय् ब्वःगु दु। मंगलबार बहनी 9 बजे जुयाः 59 मिनेट जुयाः 16 सेकेन्डय् मनाङ केन्द्रबिन्दु जुयाः 5.3 रेक्टर स्केलया भ्वखाय् ब्वःगु राष्ट्रिय भूकम्प मापन केन्द्रं धाःगु दु। भुखाचं धादिङ, येँ लगायत जःखःया लागा नं संकूगु खःसा मनूत छेँय् नं पिहां वःगु खः। भारतं लँ ज्याःबलय् चलः कुतु वयाः दार्चुलाया महाकाली खुसि प्वंगु दु। मालपाय् चलः कुतु वंसेंलि जोखिम अप्वःगु धकाः जिल्ला प्रशासन कार्यालय कञ्चनपुरं जानकारी ब्यूगु दु। विज्ञप्ति हे पिथनाः जिल्ला प्रशासन कार्यालय कञ्चनपुरं खुसि जवखवय् क्षेत्रय् सतर्कता अपनय् यायेत आग्रह याःगु दु। चलः कुतु वःगु थाय् दार्चुलाया ब्यास गाउँपालिका 2 नम्बर वडाय् लाः। चलं नं नेपाः व भारत लिखेया खुसि तियूगु दु। नेपाः व भारतया सुरक्षाकर्मीया संयुक्त रूपं चलः चिकेगु निंतिं लगे जुयाच्वंगु दु। न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। चीनय् कोरोना भाइरसया नक्कली खोप दय्कूगु आरोपय् स्वंगू शहरपाखें 80म्ह स्वयाः अप्वःयात ज्वंगु दु। स्थानीय प्रहरी जियांगसु, बेजिङ व शानडोङपाखें 3000 स्वयाः अप्वः नक्कली खोप बरामद याःगु दु। न्युज एजेन्सी सिन्हुवाया कथं थुज्वःगु नक्कली ज्या वंगु सेप्टेम्बरनिसें सुरु जूगु धकाः प्रहरीं धयादीगु दु। नक्कली खोपय् न्हापां हे जाःगु सिरिन्ज समावेश याःगु व उच्च मूल्य कयाः मिया वयाच्वंगु धकाः अधिकारीतय्सं धयादीगु दु। चीनय् आः सिनोभ्याक्स व सिनोभ्याक्स कम्पनीं उत्पादन याःगु कोरोना विरुद्धया खोप बीत्यंगु दु। थ्व निगू कम्पनी टर्कीलिसें मेगु देशय् नं खोप छ्वयाच्वंगु दु। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेनं म्यानमारया सेना विरुद्ध पलाः 10गू ख्याच्वः ब्यूगु दु। म्यानमारया सेनां सोमबार शासन सत्ता ल्हातेकासे नेत्री आङ सान सुकी, राष्ट्रपति विन मिन्ट लिसेंया नेतापिन्त हिरासतय् तःगु दु। लिसें दच्छि तक संकटकाल घोषणा याःगु दु। म्यानमारया सेनाया उगु पलाःयात कयाः बाइडेनं कडा खँग्वलं विरोध प्वंकूगु दुसा व म्यानमारया सत्ता तत्काल त्वःतेत सेनायात धाःगु दुसा अन्यथा उचित पलाः 10गू बाइडेनं ख्याच्वः ब्यूगु दु। म्यानमारय् जूगु सैनिक कूया हलिंन्यंकं विरोध जुयाच्वंगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीप महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।